नमस्कार संगवारी हो, जय जोहार। स्वागत हे आप मन के हमर ब्लॉग वीडियो में। अउ देखो संगवारी हो, हमन हा जब कार्यक्रम अभी नहीं हे, त हमन हा किस प्रकार से अपन समय निकालत हन, छोटे मोटे शूटिंग करके। अभी हमर अवइया फिल्म हे ना मांझी, ओकर शूटिंग चलत हे संगवारी हो। कुछ शूटिंग बच गे रिहिस, तेकर सीन अभी बनात हन। अउ आशा करत हन बहुत जल्द आप मन के सामने में आही ओहा, अउ आप मन ला बहुत पसंद आही वीडियो। रोलिंग, एक्शन। फेर जाथस पहाड़ उतारे ला। जब तक तोड़हूँ नहीं, तब तक छोड़ो नहीं। ओ, जय हो, जय हो, जय हो। जय हो गोरा बाबा, जय हो, जय हो, जय हो। धरती फटे, आसमान गिरे, आंधी आए, तूफान आए, लेकिन हमर गोरा बाबा ला कोई फरक पड़ने वाला नहीं है। आशीर्वाद मिले। कैसे करथस बाबा, तें कैसे करथस? कैसे करथस, करथस रे बोदा? ये दुनिया में अंकाल पड़े, गांव में पानी, पानी बर दुनिया मोहताज होवत हे, अउ तें इहाँ पहाड़ खोदे बर भिड़े हस। का मिलही तोला पहाड़ से? रास्ता मिलही बाबा। ये देखो हमारे यीशु कैसे स्ट्रगल करते हुए चढ़ रही पहाड़। जरा भी पाँव छटकिस त फेर देख, उधर जी, वो कोती मत देबे ना, वो कोती मत जाबे। तो बन, मैं भी बहुत पहाड़ है संगवारी हो, रास्ता देखो बहुत ही कठिन डगर है। अउ यीशु है तो चघत इस प्रकार से, इसका मैं सहायता नहीं करूंगा, मैं आगे आगे रेंगूंगा बस, गिरही तेकर वीडियो दिखही। तो देखो किस प्रकार से विशु है रेंगत हे। अभी करसा ल धरहूँ, चला करसा ल धरहूँ मैं। देख करसा ल दे मोला। थोड़ा सा पैर के बैलेंस। हाँ, अब चप्पल नहीं पहने इसका? पहने। देखो संगवारी हो कितना खाई है। अब चघ गे पहाड़ यीशु। इतना ऊपर चढ़े हन, सोचो देखो, अफरासी लग गे। हाय। चल, चल अगवा, अगवा। इतना ऊपर चढ़े हन संगवारी हो मन हा, चघत ले पूरा हाथ पैर के नस मन खिंचाए कस लग गे। देखो कोती गड्ढा कोती, ये तरफ बहुत खाई है दे, बहुत गहरा खाई है संगवारी। चल ना, चल ना यीशु, चल ना। मत आ तें हा, मत आ। शौक पूर जाई तोर। चल, अब कैमरा बंद करथन दादा, रास्ता नहीं देखा सकबो। प्रकाश भाई अभी किस प्रकार से गिरने वाला है, यीशु बताने वाला है। हाँ, चलो, किस प्रकार से गिरी प्रकाश भाई, बता तो। नहीं, आप वो स्थिति में हो ना खोरवाए वाले। वाह, तें तो अटियाए टक पे गिर गेस। ऐसे कैसे गिरना है तो मतलब पैर हाथ तो हल्का से ऐसे डगमगाना भी ना। वो डायरेक्ट गाय पहाड़ी से गिरा थे, मतलब वही जगह बस ओकर पैर दिखना चाहिए, ओकर बाद फट असल गिर जाना चाहिए। नहीं, पैर नहीं दिख, अभी पैर नहीं दिखना चाहिए। नहीं दिखना चाहिए, मतलब ये रहन आउट हो जाना। अरे, मोर कहने का मतलब गिरा टाइप के लगना चाहिए, वो फ्रेम से आउट होना चाहिए। और अगर है तो हम बीच में कहा दूंगा, ए रहन गिरी ना तो फ्रेम से आउट हो जाए, ए रहन गिरी तो फ्रेम से आउट हो जाए। बीच में गिरबे तो कहाँ फ्रेम आउट हो जाए? जब गिरवा आज दोनों टाटा गिरे रहे हो। ऐसे गिरना है ना तो का, ऐसे। ऐसे? मैं कर सा आपका तो हम फेंके। ये करके दिखा दो। तो गिरन यार पहले। ये आए ऐसे और गिरी। तो देखो, हमारा बसंती जी है भिड़ गए काम में। बने अच्छा से वजन वाले डालना। देह काबर आत हस आगू आगू में, उचर्री नहीं तो। कभू काम करे जानथस, ते छइहां बरोबर दिखथस, कैमरा में आस घलोक नहीं। करिया करिया पहिन ले अउ। ये अभी आने वाला है रोमांटिक सीन। बसंती टोरत हे सेमी अउ ओला लाइन मारत हे मोहित। हाँ, फेंक के मारना गोटी वोटी में। ऐसे फ्रेम मत लेना, एक वाले फ्रेम लेना का, दोनों देख ले सीधा जाबे। एक रहते हैं, एक। ए, फगुनिया। ओ पार, ओ पार, पीछे हटो। हरा में हरा मिल गए बसंती तो। ओ पार देखत रह जी। हाँ। पीछे देखत रह, पूरा पीछे। पेनिंग होही हो। ऐसे। तो ये सीन जबरदस्त होने वाला है अभी। देखो, ठेंगा में मारत हे, आवत हे, आवत हे, आवत हे, आवत हे, आवत हे, आवत हे। उदे, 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 आवत हे, आवत हे, आवत हे, आवत हे। ये दे, दे, भागिस रे, भागिस रे, भागिस रे, भागिस रे। ये दे। अभी कोई हरीश भाई देख, भैंसी रिफ्लेक्टर दिखात हे, भैंसी झचकत हे। बोलथे कतको रिफ्लेक्टर दिखा ले, वो करिए करिएच रही। आईना दिखा तो गाँव आईना, अपना आप देख ले गई। भैंसी झचके ऊपर झचकत हे वो। मजाक उड़ाथे भैंसी के। अउ ढिला जी रे तो तोर मजाक उड़ा दिही। बार बार रिटेक होवत हे संगवारी हो, तब तक के लिए मैं भी कैमरा रिटेक कर। ए दे मोर खबड़ा चाचा, का हरे ओ, कइसे दिखथे, का हरे चाचा? चिकन बिरयानी। कोन ला मंगाय हस, कहाँ के चोराहस तेला तो बता। अरे डोंगरगांव से मंगाय हूँ। तो कोई सुन ना खाना, तो मांग के सुन। ओकर आवाज नहीं आथे शायद। दे ना गा नानचुन। हम तो कैसे पेरात के ओधा में तो ई वाला सीन हरे वहाँ। ऐसे का? दे ना चाचा। वाह। मोर बर मंगा ना ता। ले ले, मोर बर मंगाओ, कैसे कैसे करके। कैसे करिया दिखथस गा? तो कोई दिखाओ ना। देखो संगवारी हो, पेरा म हमन आहे पकड़े हन। पेरा म हमन मिट्ठू पकड़े हन। अब वीडियो शूटिंग करत हन। खड़े खड़े बोल रहे हो ना। झुके, झुके। झुके, ओकर बाद ना, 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 मैं लेगे बर हूँ। हाँ, ऐसे होते, ठीक है, ऐसे। अभी जा, भाई, आज लफड़ा हो जी, भाग जा। चलो। रेडी? अरे, आओ नहीं। कैमरा। थोड़ा अच्छा बोलो, कुछ भी रैंडमली बोल सकते हो, जरूरी नहीं स्क्रिप्ट, ठीक है? ये जिंचर चढ़ के बनाए थे। रेडी? रोलिंग। एक्शन। फगुनिया। रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। देखो संगवारी हो, गई भैंस कीचड़ में। अभी ऐसे का? हाँ। लाल लाल करना, देखा हम दोनों के, देखा तो नहीं, डालना भी, सब उड़ाना, लाल लाल दिखना चाहिए। ये सीन देख के मोला एक ठन मुहावरा याद आथे, अउ मुहावरा हरे गई भैंस चिखला में। बहुत पानी हुआ है ना। हाँ, तो हम ना डायलॉग ला चेंज कर देन, मुहावरा चेंज कर देन। मोर को धुर्रा गे यार। चल बस, रुके रह, खड़े रह। पायल ला पहन के। अब पायल गंवा जी कथने ठना। छपाक, छपाक। अब ये बड़े बाबू आथे। ए, तुमन हटो तो भीड़। चिखला म फंसा डरेस तो। पायल तो मुड़ी है मुहारा में। गिफ्ट लाहो, गिफ्ट। पायल कहाँ? अभी के शानदार सीन वहाँ देखो चलत हे, अभी कोती हमर कका हा, एला उठा दूं कथे, हमला जिद करत हे, इतना दमदम ले गरु लकड़ी हरे फिज गे हे, ओला उठा दूं कहाथे, चल तो देखथन उठा सकथे नहीं सके। अरे दादा रे, भारी घलो ताकत वाले आदमी इसको तो हुआ। चल लेके चीरो ला। अब चलो दिखाथन हम। वाह, मोहित मित्र खुश हो गए, मैं पापा बनूं कहिके। अब हमर पब्लिक मन खुश हो गए ना नोनी। तोर का नाम है नोनी? संध्या? झरना। झरना। अउ तुहर मन के का नाम है? फुलेश्वरी। अउ तोर का नाम है? साधना। साधना। अउ तुहर मन के का नाम है? जिया। जिया अउ तन्नू। अउ तोर का नाम है बद्दू? समीर। समीर। अउ तोर का नाम है जी? उपेंद्र। अउ तोर का नाम है? शौर्य। अब मोर नाम कोमल दासी संगवारी हो, बने रहो हमर ब्लॉग वीडियो में। हमर शूटिंग कंप्लीट होए के बारी में आगे संगवारी हो। ऐसे का शूटिंग कंप्लीट होने वाला है? आओ। चल ठीक। थोड़ा 10 मिनट का अउ देरी है बस। लकड़ी चिरत हो, कैसे चिराथे लकड़ी तो देखना, एक घाव में दू कुटका। सात बार यार बाहुबली। चीर देबे एके घाव में। ओ कोई पापा बने तेल दिखाने वाला का छासा दे। बम ब्लास्ट हो गए। अब साहिल खुश हो गए। ना पावर मोर, देखो संगवारी हो, बाहुबली पिक्चर में ना मिही लकड़ी चीर रहे होते ना, बाहुबली चीरत जाए। चंदन के लकड़ी का। ये दे चंदन की लकड़ी। चंदन के लकड़ी कथी? अबे, स्टॉप कर दो। हाँ, हाँ।